जय जोहार संगवारी हो, बड़े मन ल प्रणाम अउ छोटे ल प्यार। तो अभी 12 बज गे हवय, है ना, अउ चाची एती चेंच भाजी लिए हे आज, तो धो के थोड़ा से धूप दिखा दिए हवय, काबर के पानी सब छट जाही ना, तो अच्छा रही, नहीं तो फिर ना लिरबुट लिरबुट टाइप हो जाथे, पानी ह रहिथे तो मजा नहीं आए। तो थोड़ा धूप दिखात हे, अउ मैं हा बनाहूँ चेंच भाजी ला। अभी प्याज काटत चाची, प्याज काट के दिही ना, ओकर बाद चेंच भाजी बनाहूँ। अउ एती इमली रखाए, कोन खात रहिस? तैं खात रहे का इमली ला? आसी खात रहिस कथे। का? इमली रखाए हे, अउ बाकी सब लइका पार्टी मन ऊपर म हवय। बाबू ल तैयार कर दिए हव ना, तो ऊपर म खेलावत हे ओमन ह। आही फिर बाद में। मैं आए हव दिन पूरा धूप धूप म, प्यार जरत हे। रोहित ला आवो, रोहित ला। तो चलो फिर नहा वहा लेबो, ओखर बाद फिर आपसे मिलबो। अभी तो नहीं नहाए हवन हमन ना, अभी भाजी बना लूँ, ओखर बाद फिर नहाऊँ। तैं नहाबे चाची? मैं बनाहूँ तो। अब भात बन गे? भात बन गे, दाल बन गे। तेती आलू के चोखा। कल हमन बनाबो ब्रेड रोल। बाबा ल कहे हंव ब्रेड लाए बर। एती भात भी बन गे। दाल भी बनाए? हाँ, दाल भी बनाए हंव। दाल बन गे, दाल बन गे। देख, कढ़ैया मस्त हो गे ना, चिपके नहीं हे एमा। तेल सोख सोख के। हाँ। देख, अउ काट ना। एक ठो काट दे। बड़े के चोखा। कल चाची ने लौकी अउ चना दाल के सब्जी बनाइस हे, एक नंबर होटल जैसे टेस्ट रहिस हवय। अउ मोला बिना टमाटर वाले बना दिस ना, फिर भी एकदम अच्छा लगत रहिस हवय। अउ पता नहीं का टमाटर वाले मिठात रहिस के नहीं ओतका अच्छा। सही तो बिना टमाटर वाले कितना अच्छा लगत रहिस हो, सोचे नहीं रहे मैं। तो संगवारी हो, कैमरा कैसे धुंधला धुंधला आथे? हाँ, तो संगवारी हो, एती बर मैं कढ़ैया चढ़ा दिए हंव, चाची अभी प्याज काट दी, तो सरो मजा आही प्याज म तो। अउ एती बर लहसुन अउ मिर्ची, एती चेंच भाजी सुखो दे रहे हंव, तो बनाहूँ मैं हा चेंच भाजी। चाचा अउ भेजे हे फोटो, आसी मासी। तोला दंव पिंटा खाना? पिंटा? तहूँ दंव? अब बाबू ल कोन धरी? हवय मुस्कान हे क्या? संध्या? तो संगवारी हो एती बर मैं तो खाथंव, देखत नहीं। एती फोरन भुंजात हे, प्याज, लहसुन अउ सूखा मिर्ची। चेंच भाजी बनाए बर अपन भात साग ला सब ला हेरत हे, देखत हेर के दिए हंव, नहीं खाए, एक कनिक खाथे हे, देखा। अब चल लेग लेग, लेग लेग खाथे। टीवी चालू करके दे हा, खावत हे। खा, मोबाइल ला डाले टीवी। वो लइका। संगवारी हो, भाजी बन गे, अब छोटा बाबू मैं हे तुहर दाल पिलाहूँ, है ना पप्पा? दाल पिएगा, देखा था, देखा था। जाओ। तो संगवारी हो, अभी 7 बज गे हे, 7:13 हो गे हे, है ना? अउ हमन आज थोड़ा टहले निकले रहेन, ए साइड निकले रहेन, मैं संध्या निकले रहेन अउ छोटा बाबू घुमात रहेन। ए पूजा करत रहे का ना, कटे? पूजा करत रहे, नहीं निकले रहे। अभी बैठे नहीं का। मस्त खिड़की में बैठे हन, हवा आवत हे भाई, ठंडा ठंडा, वे लइका खेलावत हे। दोपहर बारे मन टीवी देखिस हे, हमन खेलाहन लइका ला। अब इंखर बारी, अभी मन खेलाही। मम्मा, देख खिड़की, दोनों खिड़की डाल रहिथे ही हे, खड़ा करके देते। ये दे, वो दे। ओए। धरे हुए। तो संगवारी हो, हमन, मैं, संध्या, आसी भी बैठे से, आसी चल दिस, अउ मुस्कान होते लइका खिलात हेवय, अउ चाची मन दोनों झन खाना बनात हेवय, अउ हमन बैठे हन ना संग बन जही त खाए पर जाबो। हाँ? त आप मन सोचत हो कि अपन चाची मन ला नहीं दिखाए करके, तो मोर चाची मन शर्मीली, शर्माथे जल्दी से, मन ना कैमरा के सामने नहीं है, फोटो खिंचवाए बर कहिबे तेन म तो मन शर्माथे एकदम, नहीं खिंचवाए करे जल्दी से, अउ मन नहीं लाए करन वीडियो म ना, वो हमी मन आथन। तभी मन के स्कूल के छुट्टी हेवय, बस अभी दो झन मन जावत हेवय, आसी अउ पिंटू तो स्कूल जाथे, ट्यूशन भी जाथे। आसी के बर 10वीं ना, तो ट्यूशन वो करत हे। अभी ले जावत हे, फिर 2 महीना छुट्टी एंजॉय करही। त अभी खाना पीना बनत हे, त हमन एती खेलत हे। ओ लइका खेला, ओकर पैर गंदा हो गए हे भाई, ओकर पैर पूरा गंदा हो गए हे। अउ तोर जींस भी गंदा हो गए, कपड़ा वो गंदा होही ओ दे। ओ मोला देखत हे। ये दत्ता, पैर पूरा गंदा। सीमेंट वाले रहिस का हे? हैं? धुला दे, नहीं तो थोड़ा थोड़ा करके गिलास में पानी लेके पोंछ दे, गिल्ला गिल्ला करके हो। हाँ, उसने आ। फेर ओती लेगत हस त संगवारी हो मन हा उठ के फेर टहलत हन। अउ ये हे ना छोटा बाबू ह सोहूँ कहत हेवय, लेकिन वो सुलात नहीं हन, काबर के ना कल भी उसने 8 बजे सुत गिस हे, 9-10 बजे तक सुतिस, तहाँ उठ गिस 10 बजे, तहाँ पर 12:30 बजे तक जागिस हेवय। तेखर ले आज नहीं सुतात हूँ, अब सीधा सुतही, 9 बजे सुताहूँ करके। आ ना मम्मा, इधर देख तो मम्मा, देख तो मम्मा, फूल तोड़ना है तू, जय भगवान करेगा। ये देखत हे भाई, कैमरा को देखता है का? छोड़ दिस। मैं भी। बहुत गर्मी हे भाई ना, बादर करिस त 2-3 दिन तक अच्छा लगत हे सब, फेर गर्मी बाढ़ गे संगवारी हो। आप मन कति कइसना हे बताहा कमेंट करके। हमन के कति तो बहुत गर्मी हे भाई। तुमन कति कइसना हे संगवारी हो? नहीं पता। नहीं पता। ज्यादा गर्मी हे। हाँ, एकर कति ज्यादा गर्मी। अउ संध्या मन कति नहीं पता हे ना संध्या? नहीं पता हे भाई। तोर कति कइसना हे मम्मा? गर्मी हे? गर्मी हे, गर्मी हे। ए, मोर कराए कर दे का। अउ मैं पा नी सकौं ज्यादा। हाँ, टांग वांग। ए दादा, ए दादा, कहाँ बैठा है रे? कहाँ बैठा है रे? गणेश भगवान कहाँ बैठा है? ए गणेश भगवान कहाँ बैठा है रे? जाओ, जाओ मम्मा, जाओ। अरे हनुमान नहीं बनाते हो, मस्त। लाल कर देते कि लिपस्टिक के लाल लाल कर। भाई हो, अभी हमन नहाए नहीं हवन, नहाए जात रहे मैं, फिर मैं सोचे थोड़ा सा ब्लॉगिंग कर लेता हूँ कि दादा गाड़ी पूरा गंदा है, मैं चट के नहाना तो है, है ना मम्मा? इधर मम्मा सो के उठ गई है, तो नहाने जाएंगे हम लोग। खेलत हे अपन मौसी मन करा। अब आशीष स्कूल ले आए, ड्रेस चेंज नहीं करे अभी, नहाएंगे। संध्या आज नहा रहे, जीत गए, हमन नहीं नहाए हवन। अति बर ओकर नानी कपड़ा लिए हे बाबू के नानी हा। हाँ, तो मैं ओला दिखा देता हूँ आप मन ला, ठीक है? तो दिखात हूँ मैं आप मन ला फिर कपड़ा ला ना। हाफ हाफ वाले लेके आए, फुल आस्तीन वाले नहीं लेके आए, काबर कि गर्मी है ना, तेन हिसाब से लिए हे हाफ वाले, है ना? तो चलो मैं आप मन ला दिखात हूँ कपड़ा ला। तो संगवारी हो, एमेर बैठ गए, एमेर बैठे हैं मन ता। कैमरा ने मन ला पकड़ा दे हैं, दिखात हूँ मैं कपड़ा। सबसे पहले ये देख, ये वाले हाफ वाले पूरा येलो कलर के, कलर बस चेंज है, तो डिजाइन से पेंट है। और दूसरा मा है ये ब्लू वाले। ये कपड़ा, कपड़ा पहनेंगे, और इधर पेंट। कपड़ा पहनेंगे, कपड़ा। है ना मम्मा, आपका कपड़ा है, पहनोगे? और ये रेड वाले। ये पहनेंगे मम्मा, ये वाला पहनेंगे। इधर पेंट। तीन ठो लिए हैं बस। आप मन ला कौन सा कलर अच्छा लगा थे, कमेंट करके बताओ। चाची ले वाले कलर ज़्यादा पसंद है इसे, और मैं यहाँ वाले ला। मैं ब्लू, ब्लू अच्छे दिखत हे। हाँ। ब्लू ज़्यादा अच्छे दिखत हे। हाँ मम्मा, हाँ। तो ये तीनों कपड़ा लीस हवय, रखे हुई करा। अब बाद में कपाई, कपाई, मम्मा, कपाई, कपाई। डैड हले जैसे घर दो ठो। Hello guys. तो चलो फिर अब जाथन नहा लेथन जल्दी से, ओकर बाद फिर आप मन से मिलबो।